अमों तो के खबर न थी, पर मोटों ने खबर थी शायद। पर हम करतो करतो नेठ कैथलिक वारों में फायदो भी ने दिख्यो, महिमा ने मां नोणी सोटल हती, वो हिसाब हतो, ई चक्कर हता। अने गोठ में बीजा कई मसला हता, पर मारे घर री गवाही दूं खाली के महिमा ने ई हिसाब हतो, तो कैथलिक वारा आवता तो वो ने ना भूत काढ़िया रे खबर न को कहीं जार, हागी इस टाइम I बैठा आपणे मातली वारा, तो मने खबर से बधों ने। तो मार भू कम करतो तो महिमा ने भोपो में देखड़ावतो, दरगाह में देखड़ावतो, अमी हन्यो नोना हो। महिमा मतलब के ये खंधा से, जो भले ओंगड़ा रिया, जो भले घर पाड़ो रियो, चुनड़ी माथा में न होती। अमी नोना हता, तो मने याद करी से, हम खंधों में आल्टवा शुरू थी जाती, ये बात के गोठ में हम दोना कम गोंडे थे कि मतलब के हम थे वे थी। तो भी भोपा भी आवता महिमा ने मना हिसाब से हम करें, मारे भी जाता, ताड़ो भी अणता, किसी भूत ने मारो रे हमें किसी। तो अलाई कत्ताई मना मुन जम याद करी से, जम मुन मना तकरीबन याद करी कत्ता साल रो होसी न होसी, सुने? 10 साल। 10 साल बोला, हमणा तो मारे 24 साल थे गई से तकरीबन। तो 10 साल हूँ वठे न अतनी होती मना मैं जोया के भोपा अलाई को कत्ता आई चुक्या होसी। सबको हवन करी गया छे, सबको बाकरों बाराम कई कई करी गया छे। अन बात के दरगाहों में भी वे आखिर में जावा मंडी गया। दरगाहों रो तो हद ही नथी, वो रो तो मैं जको अलाई करियो मोन खबर से। मी बरसात होती, महिमा रा धक्का खाता खाता वो दरगाहों में पुगता, जलाली शाह, नूरानी शाह को के है भले दरगाहों, तमने सही खबर छे। के हती होंदी जाता, अलाई कत्ती जारतों करी, लेटाड़ा करावता, एलो में अम थी जासी, अम थी जासी, पर बा के नी। आखिर में नेठ बधों तंग थिया। एक मार काका रो छोकरो से, ऊ भी बीमार तो, ऊ ए दिखे को कमे करतो करतो दिखो एक हमार थोन से खोड़ियाल, हवे तो मारो नहीं जोड़ो, नोम लेवो भी ठीक नहीं लागतो। तो खोड़ियाल थे के, तो ऊ बीमार थियो, ऊ ए दिखे थोन रे करे दिखे ऊ ठीक थे गयो। ठीक केवो थियो पर मना के ठीक थे गयो हूँ के, अन सुनील तमे करो तो थईमा भी ठीक थे जासी के, अन तमो में भूत से के। ले अमोन वहम थड़ी गयो, अमे कीधु वाकई अमो में भूत होसी शायद कीधु। तो हूँ महिमा हारू किन वा थोन रे करवा मंडी गयो। शायद कीधु महिमा ने शफा जड़ाई कीधु। हम करीन वा थोन रे लगातार करतो, भले दिन रात हूँ वा थोन में भी बैठो होतो। थोन रे झोम करे, झोम करे, आखिर में दरगाह में ढोड़वा मंडी गयो, होदरा, जा दरगाह में लागो, होदरा दी हड़ आवेरा। धूणे धूणे ने के, "अमी अम करशो रो, अमी अम करशो रो, तमो में हलोणे करियो, तमो में फलोणे करियो।" वाकई बधी हुए करियो कोम। बोले, "तमे काढो तो खरी, अमी उवान उपाड़ी राशो परो किसी। वली आवे किसी, अमी यान उपाड़ी राशो परो किसी, अन पीरी तमार थोन का ना गया लियो किसी, मोटो थे थोन तमारो किसी।" तो ठयो। तो वरे दिगा भोपा भी हम बड़ा विंदा तामन। किसी तमारो थोन बोंधल पड़ियो किसी। अन मोगवा खैरा अन तमे अन्यो दिनो ने, मतलब कि अमुक लोग फुर मारे हते। मना एदे ही फुर मारे हते कि हमारे घर में के वधिक थेवा न देता। होवे भोपा दरगाह वाला थोन मना के अमुकन घर में न थेवा दे दिगा। अमी मागे एक दिगे बीमारी होवे, दिगे हाय परेशानी है, की घर में थेवा दे। तो पसे हतो करंदे होंदे पे मैं एक दी सोची, मैं तो यार हतो करो री कीधो, अन घर में आए हालत तो सारी थी नहीं कीधो। पसे अम करो पे मैं उवान ढलाई करी, मैं तो नी करो यार, एवे कीधो। कम हमारी ने होंबड़ते कीधो, अमे तो यार हतो तो करो रे कीधो, थोन से का दरगाह से, हमारी ने होंबड़ते, हमारे घर में मुसीबत हारे आए, मरिया में पड़े होते, मैं उनको हमणे हा निकली देगो, हमणे आए वे रे वेनो करे री। हाजरी हो रही, हमें प्रभु श्री गवाही दे रही, ठीक भी थे गई, तो मन हमड़ा वारी गवाही तमे टेम में होंबड़शो। तो पसे सही हारियों में कमे कमे अन घर में हास के हमें बे मोणे, जम शादी करी थी, तम बे मोणे में ठाता नहीं आपत में। मारा बे औलाद से, छोकरे ने छोकरो है, तो वटता, झेड़ा करता, वहम भी करता एका बीजा में, डाढा वहम करता, मतलब के नशो भी करतो आए, वहम रे कारण पे हूँ नशो करवा मंडी गयो, पीरे नशो नतो करतो, ठरो पीवा मंडी गयो, चरस पीवा मंडी गयो, हर नशा करवा मंडी गयो, अने डोशी ने मारतो भी धार जाम। तो हाहरिया भी तंग, हाहरिया भी फैसला करावा मंडी गया। हा, मना घर में गोठ में मना बधाई मुंह में तंग थी गया हुए। के छोकरो तो शैतान से क्यारे मोनतो ने, डोशी ने मारे, वहम करे, मरा वारा ऊ तंग थी गया। मना बधो हूँ, मना बधा मुंह में तंग थी गया हुए। तो एक दी हूँ नीरन घरों बारो गयो परो बनी माता ने होंज वारो टेम हुए, बना मा बेन रो बैठो। अन भगवान ने हंभळाऊं री, मैं तो अते अते करतो देव देथोनो री, दरगाहों री, कणे मारो हाथ ने होंबड़ियो, नु आज मारे ए हालत थे गई। जे तू वाके से, तो अमोन कुछ देखड़ाव, एक घर में एड़े हालत थे रही, तो रोई रोई नम कों पड़ियो। ओंख्यो मीसे नम रोई रोई कों पड़ियो, तो एक आवाज आयो। रुगो अतो आवाज आयो कि कमरो वई रियो। हाय मैं होंबड़ियो, मैं हटर हुवड़ा भोया पर मैं तो कोक आयो रो कीधो, पर दियो कोई न दिख्या में आयो। भरी मैं तो शायद कोई न मारा कोन वाग्या कीधो, की बात न ते प्रभु थुन भी न ओळखतो हूँ, खाली लुगो हुआ थोनो हूँ हटियो हूँ, अने हाय भगवान हंभळातो पड़्यो। तो वरी बीजो ही आवाज आयो हमरो हम। पे हूँ तणवी दफा आवाज नहीं आयो, तणवी दफा उठीने गयो पर घरे वापस। पे मने वरी 2 सालों होदी मने आवाज मार कोनो मोयरो मोय रियो, मैं क्या ने हंभळायो भी नहीं। प्रभु सु आवता होदी आज तमोने हंभळायो रे, बीजो माइटोन भी हंभळायो चुक्यो, पण पीरी क्या ने नतो हंभळायो। पसे एक चक्कर बात के योर भाई इंद्रियास वारो रे पोड़ो करशन वारो हूँ लबारा में हमारो वास्तो थी गयो, उते भगते रोजानी करता हुए, पण मुने हफ्तो थी गयो हुए, मगर आया हूँ, पण उन्होंने मैं कदी न ओळख्या जे ईसाई से, नोमरा से कीधो वाकई से ईसाई से, पर कैथोलिक वाला से, हागी ईसाई कीधो। तो एरिया ऊपर नशो रे बारे में भी बातों करता, हम करतो करतो मैं वल उपाड़तो मना यार भाई नेकी केड़ो कीनो? नवीद। नवीद अमन दड़े की नवीद ने मैं पूछा कर मैं तो ईसाई से तो क्या हुआ है के? तो वा ने मैं कीधो मन तो भजन काढ़ी जो प्रभु ईश्वर आ कीधो। तो वे भजन बे काढ़े दिना, अने मन दावत भी दिनी री वे। पा पा में ढुकड़ा उबल था, एक दी वो कन उडियो परो नेठ। जान जवा तो यों दी भगते भी न थई वे। तो कस्तूरा ने ओळखो रे तमे बधाए, तो कस्तूरो मोरी में बैठो है, मसरो टेम हुआ है, वो मोरी में बेन अने बारे मायो बैठी हुए चूल्हा में, वो हंभळावतो पड़्यो है। तो मुने दी एड़े मने हिम्मत आवे कि हूँ वो मायो कन भी गयो परो। भले कीधो कोई आदमी ने, पर मुने ये दावत दिने तो जाई कीधो। मुने को कमी मना, अब मुँ ने जाऊँ, पर को कमी मना मुने हुडो गयो। वो मायो बैठी, वो मायो कंदा ने वो अरोंठो फरन वो कन उबे रियो। ओ मोय मोरी बैठो, मैंने देखियो है। तो माये पूछा कि देख खबर कीलवा है, मैं तो मुने भक्ति री दावत दिनी थी कीधो, अने कम कीधो। तो तेसी कस्तूरो हटे को निकली आयो उन्हों। कस्तूरो निकली आयो, तो कस्तूरा बिहारी मुने उठे प्रभु ईश्वर रा बारा में हंभळायो। वे दी मैं रुगो एक चक्कर आए होंबड़ियो थोड़ो घणो, बीजे दी होंदरा टेमा भक्ति में आयो। मार घरों वारी तेड़ी आयो, हूँ आयो, अमे पे उन बधोन हंभळावी प्रभु ईश्वर, हमार आफरा खानदान ना बारा, आपत में बे मोणे वडो हंभळायो। अमन के तमार सब कुछ ठीक थी जाशे के, अन दुआ करो तमो मां के, हाँ, एड़ी बधी हंभळाओ के मैं तो मार खानदान में एड़ी हालत से बधी मैं योन हंभळावी। मन के होमो तू के दुआ कर के तू थारा गोठ में के थार वसीले बीजा चेंज थेशे के। कस्तूरा वारे ने भाई काका करशन वारे ने बधी मुने हाय बातों करे के थारे वसीले थारे गोठ चेंज थी जाशे के। तो मैं हाय होंबड़ीन भक्ति करेन कस्तूरो भी मुने हवारणो भी, बीजे दी हवारणो भी मुने जोम हंभळायो, होंदरा टेमा डेली जोम हंभळातो एरिया। पण ब्यो दियो में बे तण दी मुने हंभळायो, तण दियो में हुडा परा। तो मैं इतो दिया ये एरिया हवे मुने हंभळाशे कुण, पण मुने के मुने दिलासो दिलायो कि तू बेगो प्रभु सु सह के। मारो कांड मी मेमोरी में फिल्मी गाना, इंडियन जोम हता कटाया परा, प्रभु ईश्वर भरायो तो। अन ऊ हूँ लेन ए गया परा, आपरे लंबर बंबर बधा देन गया परा था। हूँ गयो परो मारे घरे। घरे गयो परो, पे हूँ फोन में राबतो करतो, अन यो कन फोन में पूछा करतो। हम करतो करतो बे मोणे में आपत में ठावा मरी गया, प्रभु सुम जम वधो तम। मार डोशी मुन वरगाते हुए थे, कि मुन एड़ी मतई नहीं हुए जो हूँ वान मेरे होमो थो। को कमी मतई दे जोने तू सबर कर। जोड़े हाय सोच आवे मुने। हम सोच आवतो आवतो, तो हूँ सबर करतो गयो, अन वान सीखड़ावा मड़ियो पे। प्रभु ईश्वर बारा में तो तू सबर कर, सह, ये शैतान आपन वढाड़े रियो, आपन बेहो मोणो ने, तो आपणे घर में एक कुर्बत हाय नखे रियो कीधो। पर हम करे करे मार डोशी ने हंभळावतो, तो मार डोशी मुंह में बदलाव देखवा मड़े। जोवा मड़े कि अगी मुन हणतो जाता वात में हणी राखतो, के थोड़ो गुमटो ने काढतो तो मुन हणी राखतो, उनके हवे दियो कम ने कहेंगे तो। तो हम करते करते मागे मुंह कुर्ब में वधते ही आवी। जेती वात मारे मोनी भी जाते। पीरियम ने मोनते कम तू वरगातो परो थोड़ी घणी वात में। पछे हम करतो करतो अमे बे मोणे मना प्रभु सुन जोम ओळखी गया हूँ। बे मोणे वढवा ने मड़्या हूँ, वढो नी, तो महिमा वाला पीदी का जोवा मड़्या, उन पीदी को लागवा मड़्यो कि कम वढाता ने वरगाता ने। अगी दी का जेती वढाने आवता, जेड़ो करता। अन हवे वढाता ने एक है। अमारो ठा थे गयो है। तो हवे दी हम ठा वढाता कम ने के। तो हाय थे तो दिया पहा वारा रे, ऊ दिया मने हाय हेरोन में पड़ी गया। के ई भी मने दिया के अगी छिते कांगी थी था के एड़ा वढाता ने हवे वढाता कम ने के। बल्कि सजा गोठ ने खबर थयो, बधा गोठ वारा दिया मुन नीच हसमता ने किसी, ई तो दिया कि शैतान ने पाड़ थे, कदी नी हमा थे किसी। पर दिया खुदा रे कुदरत सजा हाथ काढ़ी गया, मुम दिया हाय तब्दीली आवी गई। मनख दिया बधा वरे, अन ऊ खुदा रे कुदरत वरे, ऊ घरों में झेड़ा मड़ी, थेवा मड़ी गया, अमार घरों में दियो कई नी। दिखे हेक दिया है, अर्दन डोशी। अमोने कीधो के तमे बे मोणे वढाता ना के अमो में दिखो भाई, झेड़ो के अमे बे मोणे वरगाऊं के। पे मैं वन प्रभु सुर बारा में हंभळावा मड़ी गयो। मैं तो अमन प्रभु सु जड़ी गयो कीधो। शुक्र से वारो कीधो। हम करन पे तब्दील थेता थेता बे मोणे थया। पे मैं मारा भाई ने हंभळायो, मारी बेन ने हंभळायो, अने पे छोकरियों ने गोठवा री तेड़िया तमारा घोड़ा में बिहार तो बेग बेग ताणी। बीजा बधा रीसे बरता नो कावड़ता, उन देखे ये तो कम दिगो छोकरियों जोण जोण ने बिहारी बैठो हुए। गलत सोच रा मुने। छोकरी बिहार तो ना, नौजवान ते तमे छोकरी बैठे, हम बिहार तो वनु, अने वन हंभळावतो होतो। तो बीजा आप आरा मटता आंदी, जोता आंदी, गलत सोचता भी करी। शायद हूँ आपरा तरफों को, शायद वे मुने कीधो ने, पण मुने हमें लागे कि हम सोचता। वो गलत सोच। वो गलत सोचता शायद। कम तो वरे छोकरो कहीं, आ छोकरा एड़ा से ना, तू जोता एड़ी नजर हूँ तो मुने हमें लागतो कि हम जोई रहा। तो एक चक्कर वरे छोकरी बधी मने चिड़पकड़ भी थी गई वे। तो ही मैं दुआ कर कर करे, मुने कस्तूरो कह्यो तो कि तू दुआ न साड के, तू मां हेड़ी हेड़ी आवशी आजमाइशों के। तो हूँ रोई रोई दुआ करतो, मारो ननकियो चर्च हा, मने आप ही लाहे देना हो, अता नी हमाओ। तो हवड़कियो चर्च मने खाटलो एक आवे, खाटलो भी मैं रखियो। खाटलो नी आवे। खाटलो ही नी आवे शायद। चार जणा हमारे। चार जणा खड़ा हमाशी, तो हवड़ो चर्च रोई रोई दुआ कर बधा गोठ हारू। आपरे घरों वारी हारू, आपरे माँ हारू, आपरे माँ बाप हारू, भाइयों हारू, वो मायों हारू, वो छोकरियों हारू, बधों हारू दुआ करतो। तो जम रोई रोई दुआ करो, तब मुने हजम जो मारो। जम रोई रोई दुआ करो, पे मारो की करूँ, रात रो आधी रो भी उठतो परो तो वरे जातो परो मोय पे रात दुआ करवा। दुआ करतो करतो तो छोकरो ने दुकान में मारो धंधो के ने, वो तो हजो हूँ कोम के ने करतो, रक्षो हमणे से लावा बरो सबरो, तो बीजो मुकन के हुनर ने। तो दुकान में छोकरा दर्दी होता दिया, गट्टा भरल होता पोनोरा। पोनोरा, मेनपुड़ियों वातों रुके गंदे करता। तो हूँ एक हतो जको मने जातो अन हाय वणती नी, पर तोई मने को कमी हिम्मत आवते कि तू योन हंभळाव। विश्वास होतो कि ए भी तब्दील थीशी। पे लगातार कोशिश करतो रहतो, लगातार कोशिश करतो रहतो। आज वो पोन साडे गया, मेनपुड़ी साडे गया, गंदे वातों साडे गया, बुरा रास्ता हूँ निकली आया। अन बल्कि मुने चरियो हजमता। हूँ जायो दुकान में बात करतो, मुँह हमा जोइन पर आपस में बातों करता कि ये सुनील चरियो थी गयो के। वचन में लिखेल था, मने कहता मन गुंडा आ गई। तो एक दी के मुने छोकरा कीधो बरो मानवेल नाम से, तमे खबर से। तो वे मुने कीधो के सुनील तू हम बात करे, तू चरिया हजमता आशे। मुने हजम आवे रे, मैं तो ये बधाई मुने चरिया आ गया कीधो। पे मैं मुने थोड़ो हेरो नहीं थई, परेशान थी, मैं तो वाकई दिया बधा मुने चरियो ने कीधो। हूँ परेशान थी गयो हूँ, बियाई गयो हूँ। मैं तो दिखाई हवे मुने चरियो ने हजम गुट में कीधो ने, हूँ हवे की करो कीधो, पे मैं बंद करियो, मैं कीधो ये ने बड़ा दो, हम करे नु गयो बीजे ले। बीजो खात्मो करे ने बात करे, मैं तो मुन गोठ में हम हजमे ना तो मन दी हाया बरा दिखा। मैं तो ये कम हम आए रहा कि तो हूँ दिखो मुन चरिया करे नी हाय रे हूँ आ तो। मुने कहे वचन में लिखल से के हूँ पढ़ल नथी, पढ़ल नहीं, मुने खबर नहीं हुए। वचन में लिखल से के चरिया हजम से के, पे मुने खुशी थई। मुने के तू खुश थे के। पे मैं लगातार कोशिश कराई दी, आज सजो नशो साडी गया काकी। नशो, बे चरिया भक्ति थे जो लड़के थे, भक्ति नहीं थे। डेली भक्ति करे। डेली भक्ति करे, डेली। अने उ चरिया थी गया था, बे छोकरा उ हादा थी गया। नशो करता उ हादा थी गया, एकान गण ए जको की के याने? कैंसर आदम थी तारे दम तो रतगढ़ थियो तो भी रे। अवड़ो बधो मना भाई वाला दुआ करेन गया, माइकल वाला, हम थी गयो थई। पर उ हाजो ओरो थी गयो। एक दी तो छोकरो उ रण्यो करन खाटला में पड़्यो के बाबा हूँ मरिया रो सूं के। तो एक मानवेल अन वार घरों वारे दी रोई रोई दुआ करे। रोई रोई दुआ करे, उ हाजो थी गयो। धणी आपू को गवाही दे, हन्यो मोबाइल में भी पड़ाई। पसे में तमन काढी यो कन शायद होशी पड़ाई। पर मने रोई रोई दुआ करे, हाजो ओरो थी गयो, उवारी भी मने गवाही से, उ भी ठीक थी गयो। उवार घरों वारी ने शहीद सोटल तो, उ भी ठीक थी गयो, उ भी धणियों ने गवाही दे। मतलब कि मारा गोठ में चंद मोणक रहल से बाकी। गोठ भी तकरीबन 15-16 घर होशी परा। उवा में चंद मना बेक घर से रहल, जको मना आन्यो फाथल पड़ा शेतोन में, बाकी बीजा बधा ही आजाद थी गया। जया बे तो यहाँ थलो भराए दे बरो। अते भक्ति करे, जते जोरी उठाड़ो मने भक्ति दे। अन उठता भी ने, मायो ही ने उठती। जया अत्ता मने भक्ति में अत्ता भक्ति में बे। हिक हिक बजो तो ही भक्ति में बैठा हुआ है। बे थे रे, हिक थे रे, पर उठता ने होमा हंभड़ावो हो गई छे। सबको वरे डेली नवे सिरे गवाहियों भी हंभड़ावे आपरी। किसी आज प्रभु से मारी जिंदगी में आज एक काम करियो प्रो, आज किसी हवे हूँ हुयो न तो हूँ ठीक थे गई, को किसी माथा में सुरू तो साडे गयो। मने हेड़ा हेड़ा मोजा वरे डेली हंभड़ावे करी। आ तू शुक्र है ईश्वर। तो हाय मारे गवाही थई। आमीन। हालेलुया। हालेलुया।